अरे का होगे, का गुनत बइठे हस जी? अरे काला बताबे, टूरा के बारे में सोचथंव गा। टूरा के शादी ला त कर डरे हस, अउ का गुनथस? अरे उही तो चिंता हो गे हे गा। काबर जी, बहू बने नइ हे का? बहू बने हे गा, खरा सोना हे। तोर बहू खरा सोना हे, त अउ का बात के फिकर? टूरा ह बहू से बहुत प्यार से बात करथे। वो तो बने बात हे, पति ला पत्नी से प्रेम से बात करना चाहिए। लेकिन मोर टूरा ह जादा प्रेम से बात करथे साले ह। अरे ये कोई परेशानी के बात नो हे, फोकट के टेंशन लेथस तें ह। अरे मैं तोला जे बात ला बताना चाहत हंव, तेला समझबे नइ करत हस। तब हमर घर ते चल पहिली, तब तोला समझ आही। चल तो, कइसन प्रेम के भाषा बोलथे तोला महूं देखिहंव। चा। दाल बनाओ कि नइ बनाओ जी? तोर मन बनाए के होही त बना देना, नइ बनाए के मन होही त मत बना। पापा ल पूछ तो, दाल खाही का? दाल बनाही का गा? हव, बनाय ल बोल दे। पापा दाल खाहूं कहाथे, बना दे। देखत हस? हव भाई। कका बर चाय बनाए बर बोल दे रे। चाय बना दे, बबा आहे। कतना कप चाय बनाओ जी? के कप चाय बनाही गा? दो कप बनाए के दे रे, महूं पीहूं चाय। चार कप बना दे। काखर काखर बर? बबा, पापा, तोर अउ मोर बर। हाँ, मैं चाय नइ पियंव, तीन कप बनाहूं तुंहर मन बर। त दू कप बस बना दे, ते नइ पियस त महूं नइ पियंव चाय। देखे गा? हव, देखत तो हंव, मया कुछ जादा पलपला गे हे। एकर अब का करे जाए? अरे कुछु करे नइ लगे, साल भर में सब सटक जाही। का साग बनाबे, बता देना, मैं सुधार देथों तोर आगी जलात ले। नहीं, ते नहा ना, जा ना, ते काम में जाबे ना, मैं बना लूं खाना ला। मोला आज काम में जाए के मन नइ लगत हे, तोला छोड़े के मन नइ करत हे, आज काम में नइ जांव ना। सब घर वा गैस सिलेंडर हो गे हे, एमन वा चूल्हा में खाना बनवात हे, गैस सिलेंडर एक ठो लेग नइ सके। जादा साय साय मत कर बहू। सब्जी वब्जी लावे नहीं, अउ एला बना, ओला बना, कांदा ल खावा, कांदा ल फेर रांधा, अउ का करहूं? साग पान गजब महंगा हो गे हे बहू, कहीं साग नइये, कांदा हे, कांदा चला खा लेबो, उही ल रांध दे बहू। कहिबे त, नहीं कहिबे त, इही ला रांधहूं, कांदा दिखत हे, काला रांध डरहूं। कांदा खाहू। कका, एकन आ तो हमर घर डार का। हो गे बहू, हो गे। अउ कतेक लड़बे? ले चुप ना। अरे, बइठ गा, बइठ, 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 बइठ। बता गा, कइसे बलाए रहे? अरे, ते बोलेस ते बात सही हो गे गा। का बात सही हो गे? देखे? खाली एला नहीं, ओला नहीं खांव कहिके कहिथस, जेला बना तेला खा ना चुपचाप। जब ते जानत हस मैं कांदा नहीं खांव कहिके, त रात दिन कांदा कांदा बनाबे, दार भी त बना सकथस का? साले हो, तुमन साग वाग लाना नहीं, काला बनाओं मैं, कांदा ल खावा। कका आहे, साले वाले मत कहा, बहू। हव नोनी, ओइसन नहीं कहाय वो। साले शब्द ह भद्दा शब्द हे नोनी, इज्जत से बात करथे वो। ते चुप रहा पापा। अबे ते पापा से का, मोर से बात कर। तोर से का बात करों बे? अरे तोर डउका ए नोनी, अपन के डउका ला साले बे नहीं कहाय नोनी। कका ह बने कहाथे नोनी। ए डोकरा, ते चुपचाप रही, अपन घर के ध्यान ला दे करते। हाँ, हमन का करथन हमन जानबो। चुप बे। इज्जत से बात करे कर, वो गाँव के सियान हे। ए टूरा ह सही कहाथे बहू, वइसन नइ काहे बहू। ए ह कका ह हमर गाँव के सियान हरे बहू। एक घांव बलाबे तहन घेरी भेरी आथे बहू। हव नोनी, मैं बस्ती के सियान हंव नोनी, तेकर सेती मोला पूरा बस्ती के फिकर रथे नोनी। तेहा गाँव सियान रहस या दुनिया सियान रहस, मोला ओकर से कोई मतलब नहीं, समझे? अबे तोला इहाँ रहना ना, सोझ बाय रहा, नहीं भाग इहाँ ले। मोला मत मारबे नोनी, मैं जात हंव। अपने सीजी शो।